त्र ते ते ज्ञान राजा सुपात्र तया आठ विविधा महापुण्य रासी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरसी फुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंडरीनाथ भगवान की जय मौली ज्ञानेश्वर महाराज की जय सदगुरु साईनाथ महाराज की जय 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 राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम रूप जय लोचनी आरप पहालो रेखाल साजनी तो हा विठ्ठल बर वा तो हा विठल विठल ब्र वा तो हा विठल बरवा वा बरावा तो हा विठ्ठल बर वा तो हा विठ्ठल बर वाहुत सुकृता जोडी हा बहुत सुकृता जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बर तो हा विठ्ठल वरवा वा म्हणून विठ्ठल आवडे तो हा विठ्ठल बर वा तो हा विठ्ठल बर वा आसर्वसुखाचे आगर आ अगर सर्वा सुखा चे आगापरकुमा देविवा तु तो विठ्ठल तोहा विठल पापर कुमा देविवा

अक्षर में साई नाम के दो अक्षर में साई नाम के दो अक्षर में साई नाम के दो अक्षर में सब सुख शांति समाए सब सुख शांति समा सब सुख शांति समा सभ सुख शांती समाय श्री साईं राम सुखदाई श्री साईं राम सुख श्री साईं राम सुखदाई श्री साईं राम सुखदा हिंदो मुस्लिम सिखाई साई वा शुद्ध भक्ति चन्द्र वागा का जागा पुण्डलिक जागा का जागा यह या याहोजन कु बाबा जीवन साई जी वन्दन बाबा बाबि वन्दन गु मने वा साई दाव बा माझे आई बाब माझे आई दाव दा माझे आई सद्गुरु साईनाथ महाराज की हरिः ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुरविष्णो गुरु गुरुर्देवो महेश्वर गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः सकलोपचारार्थे गन्धाक्षदपशपानि समर्पयामि अदधूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाद्यो गन्ध उत्तमः अग्रेव सर्वेवा धूपोय प्रतिगृहता धूपमग्रावया अथ दीपम साजवर्ती संयुक्त हंडीना योजित मैया दीपम् गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपम् दर्शयामि सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः अथ नैवेद्यार्थे उपहारणैवेद्य निवेदयामि चतुरस्त्रमण्डलम् कृतवा तदुपरि नैवेद्यपात्रम् निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् सम्प्रोक्ष धेनुमुदराम् अमृतिकृत्य ग्रासमुद्रय ॐ प्राणायुसवाहा ॐ अपानायुसवाहा ॐ व्यानायुसवाः ॐ उदानायुसवाः ॐ समानायुसवाहा ओम ब्रह्मणे नमः मदि यबानीम सबर्वयामि पुनरणै वेद्यं न वेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय व्यानाय स्वाहा ओम, व्याना ओम उदानाय स्वाहा

नैवेद्य निवेदयामि हस्तवृक्षालणम् समर्पयामि मुखवृक्षालणम् समर्पयामि सद्गुरु सायिनाथ देवताभ्यो नमः चरणकमले प्रार्थनापूरवकाय नमस्कारम् करोमि तथा च मङ्गल आराधिक्य दर्शयामि श्री सचिदानंद सदगुर साईनाथ महाराज के जय देवनी झारते करू बाबा से आरते करो साईन से आरते करू बाबा से आरते उठाओ उठाओ हो बाधब बार, हो बा हर सा ये रमा हमाधव करो नी आस्ते रम नाय अभु गंभेरा ध्यान साय का दया धना ऐसी तुझे हेमा तुझे हेमा आरहते साये बाबा तोमाचे नाम ध्याता हरे संस्रुते व्यथा अगाध करणीय मार्गदा विषे वे अनाथा हार तेसाये बाबा कलियोगे अवतार शगुन पर ब्रह्म सा चर अवतरणा ग स्वामी दत्त रे गौ वार दत्त रे गौ वार आरते सा व दिवसा गोरवारिय भक्त करे देवारिय प्रभु पदा पा पाव मध आय तव पाव मध आय राजिलो टाङ्गणवन्दे न झरे

म्बर समय नारायणाय यदि समर्पयामि अजुदङ्गेश वाम राम नारायण कृष्ण रामोदत् हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे श्री गुरुदेव वदत्त please <laughs>